कैसे के मेला देखे आई हो। मिक्स बाय प्रकाश चंद्रवंशी। घोड़े आई लो बड़े भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घोड़े आई लो बड़े भाई हो। अरे विश्वास करो कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। चढ़ोते दशहरा पड़ल बपहारा। चढ़ोते दशहरा पड़ल बपहारा। लागो देव पिटवाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। देखोली सोने घूमती तहरा हो कि बवाल बड़ी भारी हो। बदमाश सब घर के हमारा जीते जिदी है हमें जारी हो। जीते जिदी है हमें बात माना। देखोली सोने घूमती तहरा हो कि बवाल बड़ी भारी हो। बदमाश सब घर के हमारा जीते जिदी है हमें जारी हो। बड़े मजबूरी रहो अभी दूरी। बड़े मजबूरी रहो अभी दूरी। ढेर न जा तू पगलाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बाटे भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बाटे भाई हो। घरे आइल बड़े भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। नौ दिन नवरा तोर हम करब तोहर ला उपवास हो। रोकी माई खुशहाल हमनी के हवे भी सहबत हो। हवे भी सहबत हो। 9 दिन नवरा तोर हम करब तोहर ला उपवास हो। रोकी माई खुशहाल हमनी के हवे भी सहबत हो। असुवन मूल प्रकाश राहुल के। असुवन मूल प्रकाश राहुल के। राज किशोर समझाई हो। समझाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। कैसे के मेला देखे आई हो। घरे आइल बड़े भाई हो। रिकॉर्डिंग बाय सुर संगम स्टूडियो साहेबगंज।